नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मितान ए टू जेड के यूट्यूब चैनल। संगवारी हो, नवा वीडियो लेके एक बार फिर आ चुके हूँ आप जम्मो झन के बीच में। और नवा वीडियो देखे से पहले सबसे आप मन ह चैनल ला सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि नवा वीडियो डालन ओकर नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। तो अभी संगवारी हो, मैं खड़े हूँ ग्राम पांदा में। ये पांदा है कुम्हारी के पास है और यहाँ जो है छत्तीसगढ़ी एल्बम के शूटिंग चलत है। यदि मैं बात करूँ ये एल्बम के बारे में, तो ये जो एल्बम के शूटिंग चलत है, सुपर हिट, सुपर स्टार गायक हमर छत्तीसगढ़ के उदित नारायण भैया, लक्ष्मी नारायण पांडे जी के स्वर में हमन ला ये गीत ह जो है सुने बर मिलही। और एखर जो गायिका है चंपा निषाद जी है, गायक है लक्ष्मी नारायण पांडे भैया। और पांदा में शूटिंग चलत है, आप मन ला दिखा देना चाहत हूँ। ये वो पीछे कैमरा से आप मन ला दिखा देत हूँ, यहाँ देख सकत हो आप मन ह, तैयारी चलत है कलाकार मन के द्वारा। तो मैं आप मन ला दिखाऊँ कि छत्तीसगढ़ी जब गीत तैयार होथे, जेला हमन ह देखथन, ओखर पीछे कइसे टाइप के जो है तैयारी रहिथे, कइसे शूटिंग होथे, ओला मैं आप मन ला दिखाहूँ। तो बिल्कुल बने रहा संगवारी हो हमर ये वीडियो में। और ये जो गीत में जो काम करत है, मुख्य नायिका है श्रेया पारकर जी है। श्रेया पारकर है, जेला आप मन ह छैला बाबू सुपरहिट गीत में आप मन देखे रहे हो। ओखर अलावा भी बहुत सारा एल्बम में ओमन काम कर चुके हैं। साथ ही साथ एमे जो मुख्य अभिनेता है अनिल साहू है, ओमन डेब्यू करत है ये गीत के माध्यम से। कर्मा गीत है, बढ़िया गीत है, तो बिल्कुल मया दुलार बनाहू हमर छत्तीसगढ़ी गीत संगीत मन में। तो आप मन ला दिखात हूँ मैं ये गीत के शूटिंग कइसे होवत है। गाना शूटिंग चलत हे, ये तरफ कलाकार मन ह डांस करत हे, ये तरफ फिल्मांकन करे जात हे कैमरा मन के द्वारा। ये बाकी गांव वाला मन ह देखे बर आए हे और ये देख सकते हो आप मन ह, लगातार शूटिंग जारी है, एक के बाद एक। बगीचा ल है ये पांदा के, और ज़्यादातर बहुत सारा जो छत्तीसगढ़ी गीत के जो है शूटिंग जो है ये गांव में हमन ला देखे बर मिलथे। ये गांव में बहुत सारे छत्तीसगढ़ी एल्बम के शूटिंग हो चुके हैं और लगातार होवत भी रहिथे। मैं यदि बात करूँ ये कर्मा गीत के, तो ये शूटिंग चलत हे। ये गीत के जो मुख्य गायक है लक्ष्मी नारायण पांडे, जाने माने हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, जेला हमन छत्तीसगढ़ के उदित नारायण कथन, और गायिका है चंपा निषाद जी। तो दोनों झन के स्वर में ये कर्मा गीत हमन ला सुने बर मिलही। और वैसने ही पारंपरिक छत्तीसगढ़ी वेशभूषा के साथ में ये गीत तैयार होवत हे। तो ये गीत ला आप मन ला देखे बर मिलही लक्ष्मी पांडे ऑफिशियल यूट्यूब चैनल में। तो आप मन ह जरूर यूट्यूब में सब्सक्राइब कर लो संगवारी हो ये चैनल ला, काबर कि ये में बहुत सारा ऐसे नवा नवा छत्तीसगढ़ी गीत लक्ष्मी पांडे भैया के जो है आवाज़ में हमन ला देखे बर सुने बर मिलही। तो मया दुलार बनाए रखू। और छत्तीसगढ़ी गीत एल्बम मन के शूटिंग कैसे होथे, तेला आप मन ला मैं दिखात हूँ। इस टाइप के जो है तैयारी होथे, ऐसे टाइप के शूटिंग होथे। ये देख सकते हो कोरियोग्राफर दिलीप बैश भैया जो है तैयारी करवात हे कलाकार मन ला। ऐसे टाइप के एल्बम के शूटिंग होथे, छत्तीसगढ़ी एल्बम के। यहाँ जो है गांव के मन ह जो है देखे बर आए हे। ये ग्राम पांदा है जो कि कुम्हारी के पास से है, यहाँ शूटिंग चलत हे। ये देख सकते हो आप मन ह, ये हरे लक्ष्मी नारायण पांडे भैया और इखरे मन के आवाज़ आप मन ला ये गीत में सुने बर मिलही। कर्मा गीत है, बढ़िया पारंपरिक। बहुत दिन बाद जो है लक्ष्मी नारायण पांडे भी अपन खुद के प्रोडक्शन हाउस में पहला गीत लावत हे, तो देख सकत हो। ये कैमरा। ऐसे टाइप के जो है छत्तीसगढ़ी एल्बम के शूटिंग होथे। काउंटिंग दे देना ना, दीदी, काउंटिंग देना, काउंटिंग देना ना। ये जो है पहला के बगीचा में होवत हे शूटिंग ह, बढ़िया लोकेशन है। और शूटिंग चलत हे करके लोगन मन भी देखे बर आवत हे। आप मन देख सकत हो, बरसात के मौसम में हरा भरा थोड़ा चालू हो गया है, हरा भरा है बरसात के मौसम में नज़ारा है। और यहाँ जो है देख सकत हो पूरा सकला गे हे पब्लिक ह, काबर कि शूटिंग जब होथे तो कहीं ना कहीं ओमन ला देखे के शौक रहिथे, तो आए हुए हैं सब।